नमस्कार जय जगन्नाथ हार्दिक भाव में स्वागत जनाऊँगी आज क्लास को। आशा करें आपण मैंने समस्ते आपण एग्जाम की प्रिपरेशन जारी रखि थे और जमार भी समय नष्ट करूँ कारण समय बहुत मूल्यवान। आज जो समय आप नष्ट करें कि न आसीपे तेणु आम बर्तमान जमार समय नष्ट करवा ना। तेबे आम पूर्व क्लास आमर प्रश्न थिला जे आम आलोचना करते गोपाल कृष्ण विषय से आमर प्रश्न थिला जो 4टा पुष्पांजलि रही ये 4टा पुष्पांजलि जो अनुवाद पुस्तकटी रही तार मूल लेखक किए तेबे तार उत्तर हेउछि रूप गोस्वामी। मन रखिबो ये 4टा पुष्पांजलि मूल लेखक हेउछंती रूप गोस्वामी। ठीक अच्छे तेबे आरंभ करबा आज क्लास। आज आमर टॉपिक रही ब्रजनाथ बड़जेना। क्लास टी आरंभ पूर्व कहूँ जे क्लास शेष पर्यंत रुहतु। जदि क्लास टी भल लगुच तेबे मते कमेंट सेक्शन में जनवाक अनुरोध। और जदि भी किसी कौन प्रकार मन में शंका आसूँ कि कौन प्रश्न आसूँ मते कमेंट सेक्शन में जनइबे। आपण मानकर जहाँ भी किसी प्रश्न रही तार समाधान रास्ता कहबी जदि जानी और जदि भी न जानी था मुझे गवेषणा कर निश्चित रूप से आपण प्रश्नर समाधान करने को चेष्टा करी। ठीक अच्छे जदि आपण मैंने मो क्लास नुआ अच्छा तेज चैनल टी सब्सक्राइब करूँ और पाखे बेल आइकन को प्रेस करूँ जहाद्वारा आपण पाखे समस्त नोटिफिकेशन प्रथम पहुँची पार। ठीक अच्छे तेज आज जी आम ब्रजनाथ बड़जेना विषय आलोचना करवा। तेज कवि रीतिजुगर जड़े श्रेष्ठ कवि आम रीतिजुग विषय अल्प बहुत आलोचना कर जमी आम उपेन्द्र भंज को रीतिजुगर श्रेष्ठ कवि भाव में ग्रहण करते से भाव में ब्रजनाथ बड़जेना होती रीतिजुगर अन्य जड़े श्रेष्ठ कवि। से एकाधारा जड़े कवि जड़े शिल्पी जड़े वैद्य शास्त्र निपुण जड़े ज्योतिष शास्त्र धुरीण संगीतज्ञ और बहु शास्त्रविद। तेज आम जब कह ब्रजनाथ बड़जेना होती जड़े कवि जड़े शिल्पी जड़े वैद्य शास्त्र निपुण जड़े ज्योतिष शास्त्र धुरीण जड़े संगीतज्ञ और बहु शास्त्रविद एकाधारा से सबूर से जड़े नायक भाव में आम ग्रहण करवा। से साहित्य सृष्टि करने संगे संगे तुलिका द्वारा अति सुंदर चित्रपट रचना करिबारे मध्य सिद्धहस्त थिले। केवल जे ब्रजनाथ बड़जेना साहित्य रचना करथिले ता नुहे ते अति सुंदर भाव में चित्रपट सब अंकन करिपारुथिले। हाथीदांत तालपत्र बाउंशपत्र बौलमंजी उपरे मध्य से चित्रांकन करिपारुथिले। देख केते छोट छोट जिनस से विभिन्न प्रकार सुंदर सुंदर चित्र आंकी पारुथिले। हाथी दांतर करिपारुथिले तालपत्र करिपारुथिले बाउंश पत्र करिपारुथिले आ बौलमंजी रे से चित्रांकन करिपारुथिले। ठीक अच्छे तेबे कविंकर जन्म एवं तांकर वंश परंपरा विषय टिके जानिबा तापर आमे तांकर साहित्य सृजन विषय जानिबा। ठीक अच्छे तेबे कविंकर जन्म 1730 ख्रीष्टाब्द ढेंकानाल ही जन्मग्रहण करथिले से एवं तांकर पिता थिले बालुंकेश्वर पट्टनायक। पितांकर से तृतीय संतान थिले। ठीक अच्छे से तांकर पितांकर तृतीय संतान थिले। तांकर जन्म 1730 ख्रीष्टाब्द और मृत्यु होउछि 1800 ख्रीष्टाब्द। ढेंकानाल से जन्मग्रहण करथिले। तांकर पिता रहिथिले बालुंकेश्वर पट्टनायक पितांकर से तृतीय संतान रहिथिले कि ब्रजनाथ बड़जेना। ठीक अच्छे आ ब्रजजेना तांको ये ब्रजजेना उपाधि किए देथिले ढेंकानाल राजा ए उपाधिटी तांको प्रदान करथिले। सॉरी बड़जेना एटा भूल जाइछि ब्रजजेना बड़जेना उपाधिटी तांको ढेंकानाल राजा प्रदान करथिले। ठीक अच्छे कवि पूर्वपुरुष कौन होता ना ब्रजनाथ बड़जेना। देख ब्रजनाथ बड़जेना ये जो बड़जेना उपाधि देते ढेंकानाल राजा से 6टी भाषा ब्रजनाथ बड़जेनांकर 6टी भाषा ग्रंथ रचना करने भली शक्ति थिला। से 6टा भाषा कौन कौन ना ओडिया बंगला हिंदी संस्कृत प्राकृत एवं तेलुगु ये 6टा जाक भाषा से निपुणता अधिक माने तांकर निपुणता रही से 6टा भाषा ही तांकर साहित्य से रचना करि पारुथिले। ठीक अच्छे तो कवि पूर्वपुरुष होती रघु पट्टनायक बा रघु अरक्षित कहवा से मूलतः पुरीर बासिंदा थिले
ସେ ଗଜପତି ମହାରାଜ ପ୍ରତାପ ରୁଦ୍ରଦେବଙ୍କର ସମସାମୟିକ ଥିଲେ। ତେବେ କବି ହେଉଛନ୍ତି ରଘୁ ଅରକ୍ଷିତଙ୍କର ଷଷ୍ଠ ପିଢ଼ିର ଦୟାଦ। ମନେ ରଖିବ, କବି ହେଉଛନ୍ତି ରଘୁ ଅରକ୍ଷିତ। କବି କିଏ? ଆମର ବ୍ରଜନାଥ ବଡ଼ଜେନା। ବଡ଼ଜେନା ହେଉଛନ୍ତି ରଘୁ ଅରକ୍ଷିତଙ୍କର ଷଷ୍ଠ ପିଢ଼ିର ଦାୟାଦ। ବ୍ରଜନାଥ ପଟ୍ଟନାୟକ ଢେଙ୍କାନାଳର ରାଜା ତ୍ରିଲୋଚନ ମହେନ୍ଦ୍ର ବାହାଦୁର ତାଙ୍କରି ରାଜଦରବାରରେ ରାଜକବି ରହିଥିଲେ। ସେଇ ରାଜାଙ୍କ ଦ୍ୱାରା ହିଁ ତାଙ୍କୁ ବଡ଼ଜେନା ଉପାଧି ମିଳିଥିଲା। ଠିକ୍ ଅଛି। ତେବେ ଯଦି ଆମେ କହିବା ଢେଙ୍କାନାଳର କେଉଁ ରାଜା? ତ୍ରିଲୋଚନ ମହେନ୍ଦ୍ର ବାହାଦୁର। ମନେ ରଖିବ, ଏଇଟା ମଧ୍ୟ ମୁଁ ମେନସନ୍ କରିପାରିନି, ତେଣୁ ମୁଁ ସେଇଥିପାଇଁ କି କ୍ଲାସ୍ ଆରମ୍ଭରୁ କୁହେ ପେନ୍ ପେପର୍ ପାଖରେ ରଖିଥିବ। ତ୍ରିଲୋଚନ ମହେନ୍ଦ୍ର, ସେଇ ତ୍ରିଲୋଚନ ମହେନ୍ଦ୍ରଙ୍କ ସମସାମୟିକ କବି ଥିଲେ, ତାଙ୍କର ରାଜକବି ଥିଲେ କିଏ? ସେ ବ୍ରଜନାଥ ବଡ଼ଜେନା। ଆଉ ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ହିଁ ତାଙ୍କୁ ବଡ଼ଜେନା ଉପାଧି ମିଳିଥିଲା। ରାଜତନ୍ତ୍ରକୁ ସେ ବିରୋଧ କରିଥିଲେ। ତାର ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସେ ଅନେକ କବିତା ମଧ୍ୟ ଲେଖିଛନ୍ତି। ଠିକ୍ ଅଛି। ଆଉ ଏଇଟା ମଧ୍ୟ ମନେ ରଖିବ ଯେ ସେ ତାଙ୍କର ଭକ୍ତ କବି ଯିଏକି ରଘୁ ଅରକ୍ଷିତ ରହିଥିଲେ, ତାଙ୍କରି ହିଁ ବଂଶଧର ଷଷ୍ଠ ଦାୟାଦ ରହିଥିଲେ ବଡ଼ଜେନା। ଠିକ୍ ଅଛି। ତାଙ୍କର କାବ୍ୟ ଦେଖିବା ଆମେ, କେତେ ଗୁଡ଼ିଏ କାବ୍ୟ ସେ ରଚନା କରିଛନ୍ତି। ଅତି ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର କାବ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ରଚନା କରିଛନ୍ତି। କେଳି କଳାନିଧି ତାଙ୍କର ଗୋଟିଏ କାଳ୍ପନିକ କାବ୍ୟ। ବିଦେଶ ଅନୁଚିନ୍ତା ମଧ୍ୟ ତାଙ୍କର କାଳ୍ପନିକ କାବ୍ୟ। ଦଶ ପୋଇ ମଧ୍ୟ ସେ ରଚନା କରିଛନ୍ତି। ଗୋପୀ ବିଳାସ ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ପୌରାଣିକ କାବ୍ୟ। ଶ୍ୟାମ ରାସୋତ୍ସବ ସେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ପୌରାଣିକ କାବ୍ୟ। ବିଚକ୍ଷଣା ଗୋଟେ କାଳ୍ପନିକ କାବ୍ୟ। ଅମ୍ବିକା ବିଳାସ ଗୋଟେ ପୌରାଣିକ କାବ୍ୟ। ସମର ତରଙ୍ଗ ଯୁଦ୍ଧ ସାହିତ୍ୟ ବା ରାଜନୈତିକ ସାହିତ୍ୟ ଭାବରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଗ୍ରହଣ କରିଛେ। ଆଉ ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଗଦ୍ୟ ରହିଛି ଯାହାକି ଚତୁର ବିନୋଦ, ଯାହାକି ଆମେ ତାଙ୍କର ଯେଉଁ ରହିଛି ଆମର ଓଡ଼ିଆ ଗଦ୍ୟ ସାହିତ୍ୟ, ପ୍ରାଚୀନ ଓଡ଼ିଆ ଗଦ୍ୟ ସାହିତ୍ୟ, ସେଥିରେ ଆମେ ଏ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। ଠିକ୍ ଅଛି। ତାଙ୍କର କ୍ଷୁଦ୍ର କବିତାବଳୀ ମଧ୍ୟ ରହିଛି। କ୍ଷୁଦ୍ର କବିତାବଳୀ ମଧ୍ୟରେ ରହିଛି ଚଣ୍ଡୀ ମାଳଶ୍ରୀ, ତାର ଗୋଟେ ଶ୍ରୁତି ରହିଛି, ସେ ତାର ପୌରାଣିକ। ଆଉ ଗୋଟେ ରହିଛି ରାଜନଙ୍କୁ ଛଳୋକ୍ତି। ଏଇ ଯେଉଁ ରାଜନଙ୍କୁ ଛଳୋକ୍ତି ରହିଛି, ସେ ରାଜତନ୍ତ୍ରକୁ ବିରୋଧ କରିକି ଏହି କ୍ଷୁଦ୍ର କବିତାବଳୀଟି ରଚନା କରିଥିଲେ। ଏବଂ ଏହାକୁ ମନେ ରଖିବ, ଏହାକୁ ସେ ଏଇ ଯେଉଁ ରାଜନଙ୍କ ଛଳୋକ୍ତି ରହିଛି, ଏହାକୁ ଶ୍ରୀ ସୁଧାକର ପଟ୍ଟନାୟକ ସମ୍ପାଦିତ କରିଛନ୍ତି ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ। ଶ୍ରୀ ସୁଧାକର ପଟ୍ଟନାୟକ ଏହାକୁ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସମ୍ପାଦିତ କରି ପ୍ରାଚୀନ ସମିତି ଦ୍ୱାରା ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ଠିକ୍ ଅଛି। କବିଙ୍କର ଏକ ଚିତ୍ରପୋଥି ସମ୍ବଲପୁର ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟର ଇତିହାସ ବିଭାଗର ମୁଖ୍ୟ ଡକ୍ଟର ପ୍ରବୋଧ କୁମାର ମିଶ୍ରଙ୍କ ଦ୍ୱାରା ସମ୍ପାଦିତ ହୋଇ ପୁସ୍ତକ ଭାବରେ ପ୍ରକାଶିତ ହୋଇଛି। ସେ ଜଣେ ବହୁଭାଷୀ କବି ଭାବରେ ଆମେ ଜାଣିଲେ। ସେ ରହିଛି ତାଙ୍କର ହିନ୍ଦୀ ରଚନା ମଧ୍ୟରେ ରହିଛି ଗୁଣ୍ଡିଚା ବିଜେ। ସଂସ୍କୃତ ରଚନା ମଧ୍ୟରେ ରହିଛି ମନୋଦୁତଃ। ଠିକ୍ ଅଛି। ତେବେ କେଳି କଳାନିଧି ବିଷୟରେ ଆମେ ଜାଣିବା। ତାଙ୍କର ଯେଉଁ ରଚନାଟି ରହିଛି, ତ କେଳି କଳାନିଧିର ଛାନ୍ଦ ସଂଖ୍ୟା ରହିଛି 16। ଏହା ହେଉଛି ଗୋଟିଏ କାଳ୍ପନିକ କାବ୍ୟ। ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜଙ୍କ ପ୍ରେମ ସୁଧାନିଧିର ଅନୁକରଣରେ ହିଁ ଏହି କେଳି କଳାନିଧି ରଚନା କରାଯାଇଛି। ଏହି କାବ୍ୟର ଷଷ୍ଠ ଛାନ୍ଦରେ ସେ ଲେଖିଛନ୍ତି ନିଜର ବଂଶ ପରମ୍ପରା, କବିଙ୍କର ବଂଶ ଶିଷ୍ଟକରଣ ଥିଲେ ବୋଲି ମଧ୍ୟ ସେ ରଚନା କରିଛନ୍ତି। ତେବେ ପରୀକ୍ଷାରେ ଯଦି ପ୍ରଶ୍ନ ଆସେ ବ୍ରଜନାଥ ବଡ଼ଜେନା ତାଙ୍କର କେଉଁ କାବ୍ୟରେ ନିଜର ବଂଶ ପରମ୍ପରା ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିଛନ୍ତି, ତେବେ ଉତ୍ତରରେ ଆମେ ଲେଖିପାରିବା କେଳି କଳାନିଧି। ଠିକ୍ ଅଛି। ତାର ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ତାଙ୍କର ଆଉ ଗୋଟେ କାବ୍ୟ ରହିଛି ଯାହାକି ରହିଛି ଶ୍ୟାମ ରାସୋତ୍ସବ। ଏହାର ଆମର ଛାନ୍ଦ ସଂଖ୍ୟା ଦେଖିବା 12। ଏହା ସ ଅକ୍ଷର ନିୟମରେ, ଅର୍ଥାତ୍ ଆଦ୍ୟରେ ସ ନିୟମରେ, ଯେମିତି ଆମର ଚଉତିଶା ରୀତିରେ ରହିଥିଲା, କଠୁ କ୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଥିଲା 34ଟି ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣରେ। ଯେମିତି ଆମର ସୁଲକ୍ଷଣ କାବ୍ୟ ରହିଥିଲା ଆମର ସ ଅକ୍ଷର ନିୟମରେ ରଚିତ ହୋଇଥିଲା, ସେମିତି ଶ୍ୟାମ ରାସୋତ୍ସବଟା ଆମର ସ ଅକ୍ଷର ଆଦ୍ୟ ନିୟମରେ ରଚିତ ହୋଇଛି। ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତର ରାସ ପଞ୍ଚଅଧ୍ୟାୟରୁ କଥାବସ୍ତୁକୁ ଆଧାରରେ ହିଁ ଏହି ଶ୍ୟାମ ରାସୋତ୍ସବ କାବ୍ୟଟି ରଚନା କରାଯାଇଛି। ଗ୍ରନ୍ଥ ଶେଷରେ ଗୋପୀ ଭକ୍ତିର ଉତ୍କର୍ଷ ଏଥିରେ ଆମେ ପ୍ରତିପାଦିତ ହେବାର ଦେଖିବାକୁ ପାଇବା। ଠିକ୍ ଅଛି। ଆର ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆମେ ଦେଖିବା ତାଙ୍କର ଆଉ ଗୋଟେ କାବ୍ୟ ଯାହା ରହିଛି ତାଙ୍କର ଅମ୍ବିକା ବିଳାସ। ଠିକ୍ ଅଛି। ଅମ୍ବିକା ବିଳାସ ଦେଖିବା। ଏଇଟା ଅମ୍ବିକା ବିଳାସ ତାଙ୍କର ଅ ଅକ୍ଷରରେ ରଚିତ ହୋଇଛି। ଶିବ ପାର୍ବତୀଙ୍କ ବିବାହ ଏହି କାବ୍ୟରେ ଉପଜୀବ୍ୟ ବିଷୟ।
एई जो अंबिका विलासटी रही शिव और पार्वती विवाह विषय वस्तु को लेकिन ही यह रचना करा जाइछि। केन्दुझर राजा प्रताप बलभद्र भंजक नाम यही अंबिका विलास काव्यटी तांकर भणिता होइछि। ठीक अछि। परवर्ती समय देखिबा समर तरंग। समर तरंग एक समर काव्य। एथिरे 1781 ख्रीष्टाब्द ढेंकानाल नरपति और मरहट्टा मानक मध्य होइथिबा युद्धर वर्णना होइछि। समर अर्थ होइछि हमर कोन युद्ध काव्य। ढेंकानाल राजा त्रिलोचन महेंद्र बहादुर और मरहट्टा सुबादार राजा मध्य संगठित युद्ध विवरणीर युद्धर समस्त विवरणी यही समर तरंग रे आमे देखिबाकू पाइबा। ठीक अछि। यार छांद संख्या रही 7। मुख्य रस ए वीर रस जेहेतु यहाँ गोटे समर तरंग माने युद्ध विषय को नहीं रचना करा जायछि तेणु यार मुख्य रस रही वीर। एथिरे नारी चरित्रर अवतरण करा जाय नाही। परीक्षार मध्य एमिति प्रश्न आसे ब्रजनाथ बड़जेनांकर केउ काव्य नारी चरित्रर अवतरण करा जाय नाही तेबे उत्तर आसिबो हमर कोन समर तरंग। कवि प्रथम छांदरे श्री राधाकांत चरण को चिंतन करी दक्षिण सिंधु तटस्थ तांकर नित्यधाम पुरुषोत्तम क्षेत्र में विजय करथिबा श्री जगन्नाथ बलभद्र सुभद्रा और सुदर्शन को प्रणाम करिसंती। ठीक अछि। अर्थात मंगलाचरण रे से जगन्नाथ बलभद्र सुभद्रा सुदर्शन को एवं राधाकांत को ही से स्मरण करिसंती। काव्यटी एक वीर रसात्मक काव्य। यह प्रकृत मरद मानकर गंठिदान हेबो बोली कवि घोषणा करिसंती। यह मध्य परीक्षार प्रश्न आसे प्रकृत मरद मानकर गंठिदान बोली ए कथाटी कवि केउ काव्य वर्णना व केउ काव्य घोषणा करिसंती। यार उत्तर रे आमे कोन लिखला समर तरंग। यह को रचना करी राजा त्रिलोचन बहादुर को से सुनाइथिले। एटा मध्य प्रश्न आसे जे एई समर तरंग रचना करिवा परे कवि केउ राजा को क्या तांकर जो एक काव्यटी शुणाई राजा त्रिलोचन बहादुर को से शुणाई। ठीक अच्छे। तार परवर्ती समय आम देखा गुंडीचा विजय। गुंडीचा विजय हूँ कविंकर गोटे हिंदी रचना। एथिरे जगन्नाथ महाप्रभुंकर गुंडीचा यात्रार वर्णना रही। आम जो रथयात्रा समय जितेबाला आम गुंडीचा यात्रा बोलिकी अन्य अर्थ में कहू गुंडीचा यात्रा बा रथयात्रा बोलिकी आम कहू तो से समय जगन्नाथ महाप्रभु किभली भाव में गुंडीचा यात्रा करिसेंती से समय समस्त विवरणी और गुंडीचा माँ पाखे जो मौसी माँ रही से केते दिन रही पुणी जो फेरी जाइछन्ती से समस्त विवरणी से वर्णना करिसेंती गुंडीचा विजय। तापर तांकर अन्य एक काव्य रही विचक्षण। विचक्षण एक तांकर काल्पनिक काव्य। यही काव्यटी असंपूर्ण। यार छांद संख्या रही 10। यह ब अक्षर नियम रचित होइछि। कवि एथिरे संस्कृत आलंकारिक शैली अनुसरण करी स्व पांडित्यर परिचय प्रदान करिसेंती। ठीक अछि। प्रश्न आसे विचक्षण तांकर केउ प्रकार काव्य असंपूर्ण काव्य। तार छांद संख्या 10। यह ब नियम रचित होइछि आ एथिरे तांकर पांडित्यर सुपरिचय आम देखा पाइबा। ठीक अच्छे। तार परवर्ती समय चतुर विनोद विषय देखा। चतुर विनोद विषय आम संपूर्ण रूप से ओडिया प्राचीन गद्य साहित्य आलोचना करें। आपन मैंने से क्लास देखी ना तेज से क्लास जाकि देखी दिंतु संपूर्ण भाव में आपंकर जहाँ भी डाउट्स अच्छी क्लीयर हो। ठीक अच्छे। तेज अल्प किसी कहूँ यह कविंकर गोटे गद्य रचना। ए 4टी विनोद रही हास विनोद रस विनोद नीति विनोद और प्रीति विनोद। मन रखिए यह क्रम केबे भूलिबेनी कारण परीक्षा प्रश्न आसे कहा क्रम अनुजाई जो 4टी विनोद रही। प्रथम रही हास तापर रस तापर नीति तापर हूँ प्रीति। ठीक अच्छे। यार रचनाशैली किभली ना पद्यात्मक हो रचनाशैली। यार श्रृंगार हो प्रधान रस। श्रृंगार रस को यही काव्यर प्रधान रस भाव में ग्रहण करा जाए। यार समालोचक किए यार समालोचक होती श्री सुधाकर पट्टनायक। यार रचना काल को 1755 रु 1765 बोली ग्रहण करिसेंती। डॉक्टर नटवर सामंतराय चतुर विनोदर कविंकर यौवन काल रचना बोली मध्य विश्वास करती। ठीक अच्छे। सुधाकर पट्टनायक कविंकर 15टी भजन जणाण संग्रह करी ब्रजनाथ ग्रंथावली स्थानित करिसेंती। एटा मध्य बेले बेले परीक्षा आसे जे सुधाकर पट्टनायक कविंकर केतोटी भजन जणाण संग्रह करिसेंती 15टी। आ से केउ जेतेबेले एटा संग्रह करिसेंती ता केउठारे से स्थानित करिसेंती ब्रजनाथ ग्रंथावली रे ताहाको से स्थानित करिसेंती। ठीक अछि।
ତେବେ ଆମେ ଯଦି କହିବା ବ୍ରଜନାଥ ବଡ଼ଜେନା ଆମ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ତାଙ୍କର ସେ ହେଉଛନ୍ତି ଜଣେ ଉଜ୍ଜ୍ୱଳ ନକ୍ଷତ୍ର, ରୀତିଯୁଗୀୟ ସାହିତ୍ୟ ଆକାଶରେ କବି ଜଣେ ଉଜ୍ଜ୍ୱଳ ନକ୍ଷତ୍ର ଥିଲେ। ତେବେ ଆଜିର ପ୍ରଶ୍ନ ଭୁଲିନି, ଆଜିର ପ୍ରଶ୍ନ ରହିଛି ଆମର ଯେ ଯେଉଁ ରାଜାଙ୍କ ସମସାମୟିକ ଥିଲେ ଅର୍ଥାତ୍ ଯିଏ ବଡ଼ଜେନା ଉପାଧି ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ ଆମର କେଉଁ ରାଜା ନା ତ୍ରିଲୋଚନ ମହେନ୍ଦ୍ର ବାହାଦୁର। ସେଇ ତ୍ରିଲୋଚନ ମହେନ୍ଦ୍ର ବାହାଦୁର, ଏଇ ତ୍ରିଲୋଚନ ମହେନ୍ଦ୍ର ବାହାଦୁରଙ୍କର ତାଙ୍କର ଯେଉଁ ସମୟ ସୀମା ରହିଛି କେବେ, ଏଇ ତ୍ରିଲୋଚନ ମହେନ୍ଦ୍ର ବାହାଦୁରଙ୍କ ସମୟ ସୀମା କେବେ, ତାଙ୍କୁ ତ ମାନେ ବଡ଼ଜେନା ଉପାଧି ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ ଏହି ମହେନ୍ଦ୍ର ବାହାଦୁର, ତ୍ରିଲୋଚନ ମହେନ୍ଦ୍ର ବାହାଦୁର। ତ ଏଇ ତ୍ରିଲୋଚନ ମହେନ୍ଦ୍ର ବାହାଦୁର ଯେଉଁ ରାଜା ଥିଲେ, ଢେଙ୍କାନାଳର ରାଜା ଥିଲେ, ତ ତାଙ୍କର ଏଇ ଢେଙ୍କାନାଳ ରାଜାର ଯେତେବେଳେ ଯେଉଁ ସମୟ ଭିତରେ ଥିଲା ତାଙ୍କର ସମୟ ସୀମା କେତେ। ଠିକ୍ ଅଛି, ଆଶା କରୁଛି କ୍ଲାସ୍ଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ଆଉ ଆପଣମାନେ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ଇନଫର୍ମେସନ୍ ମଧ୍ୟ ପାଇଯାଇଥିବେ। ତେଣୁ ଯଦି କ୍ଲାସ୍ ଭଲ ଲାଗିଛି ତେବେ ମୋତେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଜଣାଇବାକୁ ଅନୁରୋଧ, ଆଉ ଯେଉଁ ପ୍ରଶ୍ନଟି ରହିଲା ମଧ୍ୟ ତା'ର ଉତ୍ତର ମଧ୍ୟ ମୋତେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଜଣାଇବାକୁ ଅନୁରୋଧ। ତେବେ ଆଜିର କ୍ଲାସ୍କୁ ଏଇଠି ରଖୁଛି, ପୁଣି ଦେଖା ହେବା ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ନୂଆ ଟପିକ୍ରେ, ନୂଆ ଟପିକ୍କୁ ନେଇକି ଆସିବି ଆଉ ଅନେକ କଥା ଜାଣିବା। ଏବଂ ହଁ, ଯେତେବେଳେ କ୍ଲାସ୍ କରିବାକୁ ଆସୁଛନ୍ତି, ଯେତେବେଳେ କ୍ଲାସ୍ ବସିକି ଦେଖୁଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ଆପଣ ପେନ୍ ଆଉ ପେପରଟାକୁ ପାଖରେ ରଖିଥାନ୍ତୁ। ଯେକୌଣସି ଇନଫର୍ମେସନ୍ ଦେଉଛି ତେଣୁ ତାକୁ ସବୁ ଟିକେ ନୋଟ୍ସ ବନେଇଦେବେ। ଠିକ୍ ଅଛି, ତେବେ ରହିଲି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।